महाभारत के किस्से से। मौका होगा कि जब वो दुशासन उस द्रौपदी को लेने के लिए जाता है, न्यू कहने लगा कि तुम्हें मेरे बड़े भाई दुर्योधन ने महलों में बुलवाया है। किस प्रकार से मना कर देती है वो द्रौपदी, क्या हुआ सुनिएगा। दोनों के सवाल जवाब मैं अकेली गाऊंगी। क्या बताया इस बात के अंदर। कैसे बताया सुनिएगा। हे रजोस्वला का भेष मेरा, सच पतिव्रता बाणे का। और बताया क्या? हे रे मेरे महल में दुशासन के सै डेट पड़्या आणे का, डेट पड़्या आणे का। हो, हो। रजोस्वला का भेष मेरा, सच पतिव्रता बाणे का। मेरे महल में दुशासन के सै डेट पड़्या आणे का। ओ, डेट पड़्या आणे का। अरे! ओहो! और कई हजार रुपए पहले दिए, 1100 रुपए फिर से देते हैं आदरणीय ओमपाल पहलवान जी, तहे दिल से बार बार धन्यवाद करते हैं। न्यू बताया, न्यू कहने लगी वो द्रौपदी कि रजोस्वला का भेष मेरा, सच पतिव्रता बाणे का। अरे मेरे महल में दुशासन के सै डेट पड़्या आणे का। पहली बात में समझाने लगी, कैसे क्या कहने लगी, सुनिएगा। हे रे बात भूल के, बात भूल की कहने लग्या रे, बात भूल की कहने लग्या तन्नै कुछ सोचा अंजाम नहीं। मैं पटराणी और छतराणी के, मेरा द्रौपद नाम नहीं। ओ मेरा द्रौपद नाम नहीं। हे रे मैं सिंहनी हूँ शेरां की रे, मैं सिंहनी हूँ शेरां की, गादड़ का सुणूं कलाम नहीं। तुम अपनी खुदी में मरे फिरो, थारे हृदय अंदर राम नहीं। ओ हृदय अंदर राम नहीं। हो, हो। ये वीरों के काम नहीं रे, ये वीरों के काम नहीं रे, मर्दों में आने जाने का। न्यू कहने लगा वो दुशासन कि द्रौपदी, तू क्या बात करती है? याद कर उस दिन को जब तूने हस्तिनापुर के महल में मेरे बड़े भाई दुर्योधन को अंधे का अंधा कहा था। ये उस बात का मजा है जो आज हम तुझे चखा रहे हैं। क्या कहने लगा दूसरी बात के अंदर? हे रे मर्दों में रा, मर्दों में ले जाने का रे, मर्दों में ले जाने का, द्रौपदी ये अन्याव नहीं। मन्नै अंधे का अंधा कह गी, तन्नै समझा राजा राव नहीं। समझा राजा राव नहीं। हे रे तुम्हें डॉक्टर बतलाया के इन आँखों में घाव नहीं। तू अपने हाथ डुबो बैठी, अब तेरी तिरेगी नाव नहीं। ओ, तेरी तिरेगी नाव नहीं। हो, हो। बात करते हैं। श्रोताओं, न्यू कहने लगी द्रौपदी कि दुशासन, आज तू मुझे उस भरी सभा में लेकर के जाएगा, तू अच्छा नहीं करेगा, क्योंकि जो बाद में तेरे साथ में होगा, जो मैं करूंगी वो होगा। क्या कहने लगी, सुनिएगा। मैं सुनने को तैयार नहीं रे, मैं सुनने को तैयार नहीं तुम अंधे और अंधेरियां की। वहीं सांप खेल्या करते जहां बाजे बैन सपेरां की। ओ बाजे बैन सपेरां की। यार पेट के बल चलने वाले रे, पेट के बल चलने वाले आज कर रहे सैर मुंडेरां की। पांच पति ने, पांच पति ने, पांच पति ने भूल गए मैं गुनहगार उन फेरां की। ओ गुनहगार उन फेरां की। हो, हो। मैं सिंगनी हूँ शेरां की रे, मैं सिंगनी हूँ शेरां की। क्या काम तेरा धमकाने का? क्या बात है। और देखिए, 500 रुपए भाई सतीश यादव जी बहलोलपुर से, और भाई रविंदर यादव 2100 रुपए, और 200 रुपए हमारे संजीव ट्रांसपोर्टर जी, राम राम जी। और देखिए, मान्य श्री जैती सरपंच जी हैबतपुर से 500 रुपए से सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद। न्यू कहने लगा वो दुशासन कि द्रौपदी, शायद तू अनजान है, तू ये नहीं जानती कि किसी इंसान को अगर प्यार से दो गाली भी दे दो तो वो बर्दाश्त कर सकता है। किस प्रकार से समझाने लगा उस द्रौपदी को, क्या कहने लगा? तेरी अकल बावली, तेरी अकल बावली हुई फिरे, तेरी अकल बावली हुई फिरे जब राजा के ताने मारे। मीठा बोल लगे प्यारा और ऊंचा वचन सदा हारे। ओ ऊंचा वचन सदा हारे। तेरा म्हारी बिल्ली हमको म्याऊं, म्हारी बिल्ली हमको म्याऊं, और नागन सी फुंकारे। गौरी शंकर, गौरी शंकर, गौरी शंकर कैलाशी सदा पीरू के कारज सारे।